उंचीचे ते हॉटेल तुझे ते दिसरात पावा पळय तूं सोदूंक भोंवता एकटियाक पळयलो तुका बरो लागलो तो 2-3 फावटी वचोन तूं कित्याक पळयता ते बारान वचोन बाटली घेवन बसोन ती बाटली काबार जाय पियोत रावता पूण आयताराचे मीस सोंपतोच निमणे ओरे समजावच्या दिगारा कित्याक भोंवता जेवण काबार जावचे आदी तूं कित्याक उठोना ओतो तियाक सोडून कित्याक सांग तूं भायर सरोना हॉटेलाचेर चापेटी सामोसा खाता ताजो हिशोब तूं कित्याक दवरिना देवाक 100 रुपयाकांतल्या ते लोकांक सांगोन तुका लॉस दिसोना तुजे खोशेन तूं देवाक घालताय देवान घाल म्हूण तुका फोर्स करूंक ना जेजू येतलो सांगोन गेलोलो पूण आजून येवंक ना म्हूण म्हणटात जायते जेजू येवपाक जेजूच्या रस्त्याक आमी घातलेले आसात पातकांच कांटे कितली भाव भयणी जोगोडटात दांड्यांनी आयज माय बायचे गिरेस्ताचे करूंक वाटे ओडकोण मारकुंच्या आनी चिद्रे मनशा मोतो संवसारांतले वतलोय कितें मोदरी जाताना चुकूत घेतात बायबल हातार धरून तूं बायलां दोशी जाता देवा मुखार साक्रामेंत जोडून चेडे चेडवां खुर्साचेर देवाचेर सुपूत घेवन एकामेकाक दितात सोडून जेजू येयलो आमच्या पातकांनी ताका धाडलो खुर्सार मारून आमी पातकावीन जियेल्या जेजूचेर एक दीस येतलो परतून पोटी माताय ती पोटू सोत कोताय खंयच्याय वखदां तोंडान म्हणोन देवाच्यान पूण चिद्रे बेजान तुज्यान ओ मुज्यान देवाक विकतो घेवंक जायना कोणाच्यान तूं संवसार विकतो घेयीत पूण देव धरून विकतो केन्ना मोयुचो ना पयशान पूण देवाक आनी धर्माक पायां ताळा मोतिल्या आमी विचून काडलेल्या मुद्र्यान सगल्या जातीच्या देवान तुमी आयज केलो वखमान सुपूत घेतलो खुर्साचेर मस्जिदान आनी रे मंदिरान देवाचें नांव घेवन तोंडान बीजेपीन दान घेवन 40 करोड तुमी येयले हातान वयल्यान दिगंबर सांगता बीजेपीन वच म्हूण सांगला म्हूण ताका देवान हें तुका देवान सांगोंक ना जेरून सांगला आसलें तुज्या मायच्या घोवान